नाज़रीन, तलहार में कश्मीरियन सां इज़हार यकजहती जो ॾिहाड़ो मल्हायो वियो आहे। उन हवाले सां ॾिसूं था जमशेद मलाह जी हीअ रिपोर्ट। जी त नाज़रीन, अॼु समूरे मुल्क में 5 फरवरी ते कश्मीर सां इज़हार यकजहती जे हवाले सां हीउ ॾिहाड़ो मल्हायो पियो वञे। इन ई हवाले सां तलहार शहर जे पब्लिक बैठक स्कूल में एक तकरीब मुनक़द कई वई आहे। अचो त हिन तकरीब में मौजूद उस्तादनि ऐं शागिर्दनि सां ॻाल्हायूं त वधीक इन बारे में हिननि जो छा चवणु आहे। 5 फरवरी आहे, योम यकजहती कश्मीर डे आहे ऐं असीं कश्मीरियुनि खां गॾु इज़हार यकजहती मल्हायूं पिया ऐं असीं 550 ॾींहं गुज़री विया आहिनि। हुननि खे मासिरे खे ऐं इंडिया अली ज़ुल्म लाहे वेठो आहे उते, ऐं असीं मुतालबो करूं था अक़वाम मुतहदा खां ऐं हुकूमत पाकिस्तान खां कि जल्द अज जल्द इक़दामात खणी करे हुननि खे आज़ादी ॾियारनि। असां ही योम यकजहती कश्मीर सां मल्हायूं पिया। उन्हनि जे दुख में उन्हनि सां गॾु असां अॼु शरीक कयूं। हू असांजी शहर अॼु असां टेबलो कयो त असांजी अखियुनि में लुड़क मतिलबु वई आहे। हू महज़ हिकिड़ो ड्रामो हो, पर असां रियल में जेकॾहिं उन्हनि खे ॾिसूं था असांखे वधीक असांखे तड़प महसूस थी थिए त हू कहिड़ी हालत में आहिनि। ऐं अॼु असां जेको अक़वाम मुतहदा ऐं गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान सां मुतालबो करियूं था त उन जी आज़ादी लाइ जाखोड़ ऐं कोशिश। कश्मीर सां यकजहती जो ॾींहुं मल्हायूं पिया त असीं उन्हनि सां गॾु उन्हनि जे दुख में ओतिरा ई शरीक कयूं। असांखे उन्हनि जी तकलीफ़ जो ओतिरो ई अहसासु आहे ऐं हिकु इंडिया जाबिर मुल्क उन्हनि ते कब्ज़ो करे उन्हनि ते कॾहिं खां वठी ज़ुल्म सितम करे पियो। असांजो अक़वाम मुतहदा ऐं सदर पाकिस्तान वज़ीर आज़म इमरान ख़ान खां मुतालबो आहे त जल्द उन्हनि खे आज़ाद करायो वञे। जी सभिनी खे ख़बर आहे त अॼु कश्मीर डे आहे, पर असां कश्मीर डे मल्हाए त रहिया आहियूं, पर छा असांखे ख़बर आहे कश्मीर डे कश्मीर तमामु घणी मुश्किल में मुब्तला आहे। कश्मीर पाकिस्तान जी शहरग आहे, पर केरु बि आवाज़ न पियो खणी सघे उन्हनि जे ख़िलाफ़। त असां अक़वाम मुतहदा खां इल्तिजा था करियूं त कश्मीर खे जल्द से जल्द आज़ाद करायो। क़याम पाकिस्तान के दौरान ये तय पाया था कि जिन इलाकों में मुसलमानों की अक्सरियत ज़्यादा होगी, जहाँ मुसलमान ज़्यादा होंगे वो पाकिस्तान में शामिल होंगे और वो पाकिस्तान के ही साथ होंगे। लेकिन एक हिंदू राजा ने, जिसे ये फैसला पसंद नहीं आया, उसने कश्मीर पर कब्जा कर लिया और अंग्रेज़ों से कश्मीर को खरीद लिया। ये मामला सरकार के पास पेश किया गया, जहाँ कश्मीर हक में तायद दी गई कि कश्मीर को पाकिस्तान के साथ होना चाहिए। कैमरामैन जफर अली चांडियो सां गॾु जमशेद अली मल्हाह, मेहरान टीवी न्यूज़ तलहार।